क्या बात बा, नया फोन? हाँ सर, मैडम खरीद के दिले बड़ी। आईफोन ये बाड़ी कोनो भगवान के फोटो लगेता तो अच्छा होखे। डैडी। हाँ बेटी, हमारे हिसाब से तो हमारा खातिर मैडम ही देवी माँ है सर। मतलब हम भगवान भाई। हाँ सर, देवी दुर्गा जी शेर पे बैठल रहली, ओकरे तो पूजा होखेला। कोनो बात ना, शेर ते मान लेला ना। हाँ सर, शेरो शायरी के शेर जैसन पावरफुल बनी रहुआ। गोपाल। जी मैडम। केकरा के फोन करल बानी डैडी रवा? अरे रुको। हमार बात सुनते नहीं के रवा। रवा बेकार है। हेलो हेलो, के शेखर के दादाजी बैनर्जी बोला तनी का? अरे इतना ना, सिर्फ आधा ही काफी बा। का आधा? शेखर के दादाजी बैनर्जी बोल रहल बानी के बजाय बैनर्जी बोल रहल बानी, इतने काफी बा। बैनर्जी साहब, आप राम सिंह के बेटी के देखे आ रहल बनी का? कौन सा राम सिंह जी? ओके डैडी, प्लीज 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 प्लीज। हमार मतलब बा, महालक्ष्मी जी के बेटी के देखे जा रहल बानी का? हाँ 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 हाँ। आप तो उनका नाम सुन के खुशी के मारे फूले ना समातानी, लेकिन वो तो चेन्नई जाताड़ी। ई का आधा अधूरा बात कर रहल बड़ा, तू खुल के समझावा ना। आप अपन काम धंधा छोड़ के अमेरिका से देखे आ रहल बानी त वो अपन चेन्नई जाके प्रोग्राम काहे नहीं के बदल सकत? ऐसे रुआ बोल के रहल बानी। हमरा लॉटरी लग जाए तो पैसा से मतलब रखे के चाहिए, ना कि दुकानदार से। ये हमारे देवी जी के गिफ्ट बा सर। अब वो लोग शादी पक्का करे ना आई है। तू भी 10 दिन में, जब तक तुहार माँ नहीं की, हैदराबाद में मस्त होके जिया।